पाकिस्तान ॾेवालो थियण जे ख़तरे खां ॿाहिरि निकिरी चुको आहे। यकीन आहे त मुल्क ॾेवालपणे जो शिकार न थींदो। वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ जो इस्लामाबाद में शागिर्दनि खे ख़िताब चयाईं FPR में डिजिटलाइज़ेशन हक़ीक़त जो रूप इख्तियार कयो आहे। पॉलिसी रेट घटिजी 11% थी चुको आहे। KP हुकूमत खिलाफ बेतमादी रिथ ते मुशावरत नाए थी। नून लीग ऐं पीपल्स पार्टी सां मुलाक़ातूं शुरूआती मरहले में आहिनि। अवाम रियासत जे किरदार मां मुतमइन नाहे। KP ऐं बलोचिस्तान में अमन जी सूरतहाल ख़राब आहे। मौलाना फजलुर रहमान जी प्रेस कॉन्फ्रेंस चयाईं KP में तब्दीली तहरीक इंसाफ जे अंदरि अचणु घुरिजे। दोस्तनि जी सलाह सां KP में आल पार्टी कॉन्फ्रेंस रहणु चाहियूं था। PTI रवैयो तब्दील करे त ॻाल्हियूं थी सघनि थियूं। वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ सदर आसिफ़ी ज़रदारी जी इस्तीफ़ा ऐं आर्मी चीफ फील्ड मार्शल सैयद आसिम मुनीर खे सदर बणाइण जी ख़्वाहिश जी तरदीद कंदे अफ़वाहुनि खे बेबुनियाद करार ॾेई छॾियो। वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ वाज़े लफ़्ज़नि में चयो आहे त फील्ड मार्शल सैयद आसिम मुनीर कॾहिं बि सदर बणजण जी ख़्वाहिश ज़ाहिर न कई ऐं न ई अहिड़ी तजवीज़ गौर हेठि आहे। सदर आसिफ़ी ज़रदारी जी इस्तीफ़ा बाबति ख़बरुनि में सदाकत नाहे। सदर फील्ड मार्शल ऐं वज़ीर आज़म विच में लाॻापा गॾियल एहतराम ऐं पाकिस्तान जी तरक़ी ख़ुशहाली वारे अज़्म ते ॿधल आहिनि। चीफ जस्टिस यहया आफरीदी जी सदारत हेठि सुप्रीम कोर्ट जुडिशल काउंसिल जो इजलास। पधिराई जारी। इजलास में आर्टिकल 209 तहत दाख़िल 24 शिकायतुनि जो जाइज़ो वरितो वियो। पधिराई मूजिबि सुप्रीम जुडिशल काउंसिल सर्विसिस रूल्स 2025 जो मुसवदो मंज़ूर कयो वियो। 19 शिकायतूं इत्तफ़ाक़ी राय सां ख़ारिज, 5 शिकायतुनि खे मुलतवी कयो वियो। इंक्वायरी जे तरीक़ेकार ते बि वधीक मुशावरत कई वेंदी। ज़ाब्ता इख़लाक़ में तरमीमुनि ते वधीक क़ानूनी गौर जी ज़रूरत आहे। सरियन मूजिबि जुडिशल काउंसिल जजिस ख़िलाफ़ शिकायतूं उकलाइण ते नाला ज़ाहिर करण जी तजवीज़ रद्द करे छॾी। जन जजिस ख़िलाफ़ शिकायतूं उकलायूं वञनि थियूं, उन्हनि जा नाला ज़ाहिर न करण जो फ़ैसिलो। घरू वज़ीर मोहसिन नक़वी एक ॾींहं जे दौरे ते बहरीन जे गादी वारे हंधि मनामा पहुची वियो। वफ़ाक़ी घरू वज़ीर मोहसिन नक़वी जी बहरीनी हममनसब सां अहम मुलाक़ात। बहरीन जे घरू वज़ीर जनरल शेख राशिद बिन अब्दुल्ला मोहसिन नक़वी जो आदर भाव कयो। मुलाक़ात में गॾियल दिलचस्पी जे मामलनि ऐं सिक्योरिटी सहकार ते ख़्यालनि जी ॾेवट। सिक्योरिटी सहकार खे हथी ॾियणु, इलाक़ाई ऐं आलमी चैलेंजिस सां मुंहुं ॾियण ते इत्तफ़ाक़। DGISPR लेफ्टिनेंट जनरल अहमद शरीफ चौधरी जो मुज़फ़राबाद जो दौरो। DGISPR जी आज़ाद जम्मू कश्मीर जी सिविल सोसाइटी सां ख़ासि वेहक। भारतीय अगराई जो मुंहुं तोड़ जवाब ॾियण ते पाक फ़ौज खे भेटा पेश। DGISPR खे कश्मीरी सकाफ़ती लास पेश कयो वियो। कश्मीरी माण्हुनि जो चवणु हो त कश्मीर पाकिस्तान जी शइ रंग हुई, आहे ऐं हमेशह रहंदी। पाकिस्तान ऐं कश्मीर खे दुनिया जी का ताक़त धार नथी करे सघे। शरीक थियल माण्हुनि पाकिस्तान ऐं कश्मीर जा झंडा लहराए पाकिस्तान सां ॿधी जो इज़हार कयो। सदर आसिफ़ी ज़रदारी सां सूबाई वज़ीर नासिर हुसैन शाह जी मुलाक़ात। तवानाई वारे वज़ीर सदर मुल्कत खे सिंध जे तवानाई मसइलनि खां आगाह कयो। नासिर हुसैन शाह OGDCL में सिंध जी नुमाइंदगी ऐं ॿियनि मामलनि में सदर खे ब्रीफिंग ॾिनी। सदर मुल्कत आसिफ़ अली ज़रदारी जो चवणु हो त सिंध तवानाई जो हब आहे। सिंध जी तरक़ी समूरे मुल्क जी तरक़ी आहे। सिंध जी तवानाई वारा मसइला बिना देर हल कया वेंदा ऐं समूरा ख़दशा ख़तमु कया वेंदा। सूबाई वज़ीर नासिर हुसैन शाह चयो त बिजली कंपनियुनि में सिंध जी नुमाइंदगी न हुजण सबबि मसइला पैदा थी रहिया आहिनि। के इलेक्ट्रिक में सूबाई हुकूमत जी नुमाइंदगी खे यकीनी बणायो वञे। पीपल्स पार्टी जे MPA मलिक सिकंदर जी बि सदर आसिफ़ी ज़रदारी सां अहम मुलाक़ात। मलिक सिकंदर सदर मुल्कत खे जामशोरो ज़िले ऐं तक जे मसइलनि बाबति ब्रीफिंग ॾिनी। गुडू बैराज वटि हेठें दर्जे जी ॿोॾि बरक़रार। सखर ऐं कोठड़ी बैराज भरिस पाणी जी सूरतहाल नॉर्मल करार। गुडू बैराज वटि पाणी जो मथां वेकिरो 3,28,888 क्यूसिक।
आई हेठां वेकरो 2,95,162 क्यूसिक रिकॉर्ड। सखर बैराज वटि पानी जो मथां वेकरो 2,09,715 क्यूसिक। आई हेठां वेकरो 1,58,615 क्यूसिक रिकॉर्ड। कोटड़ी बैराज वटि पानी जो मथां वेकरो 67,685 क्यूसिक। आई हेठां वेकरो 25,860 क्यूसिक रिकॉर्ड कयो वियो। बलोचिस्तान के ज़ोब वारे इलाइक़े डब सरा ढाके में 9 मुसाफ़िरनि के कत्ल वारे वाक़े जो केस दाख़िल। सरकार की फरियाद ते CTD ज़ोब में अणसुञातल जवाबदारनि खिलाफ़ केस दाख़िल कयो वियो। FIR में कत्ल ऐं दहशतगर्दी टोड़ एक्ट जा कलम शामिल। रते देरे में मस्तानी नीगरी सां इज्तिमाही लजालुट बेहोशी वारी हालत में हथ। गुज़रियल ॾींहुं घरां निकिरण बैदि गुम थियल 15 वरे जी नीगरी स्टेडियम वारे इलाइक़े में बेहोशी की हालत में मिली। मुतासिर नीगरी दुआ अबड़ो खे ताल के अस्पताल में तुर्त तिबी इमदाद ॾियण बैदि ॻणती जोगी हालत में लाड़काने ॾिनो वियो। नीगरी के वारसनि जो चवणु आहे त नीगरी सां इज्तिमाही ज़्यादती थियल आहे। वाक़े में मुलविस जवाबदारनि खे गिरफ़्तार कयो वञे। तहरकी जी खानगी स्कूल में शागिर्दानी सां ज़्यादती कंदड़ 2 जवाबदारनि खे जनम टीप की सज़ा। सेकंड सिविल जज घोटकी की अदालत शागिर्दानी सां ज़्यादती केस में प्रिंसिपल अब्दुल जब्बार शर ऐं उस्ताद वसीम सुमरो के सज़ा ॿुधाई। साल 2019 में एक खानगी स्कूल के प्रिंसिपल ऐं उस्ताद शागिर्दानी के ज़्यादती जो निशानो बनायो हो। वाक़े जो डहरकी थाने ते केस दाख़िल कयो वियो हो। सज़ा अचण बैदि जवाबदार जेल मुंतकिल। हैदराबाद के इलाइक़े हुसड़ी वरसां घर में ज़ाल ऐं मुड़स जा कुहाड़ियूं लगल लाश हथ। गोठ पांदी पहर में अली नवाज़ पहवर ऐं संदसि ज़ाल हफीज़ा पहवर जा लाश मिलिया। पुलिस जो चवणु आहे त औरत ते कोडुरुनि जा वार थियल आहिनि। मुड़स खे बि कुहाड़ियूं लगल आहिनि। मामले जो हर रुख खां जांच कई पई वञे। कादिरपुर वरसा मेह चोरी जो पेरो खणदड़ 2 ॼणा हथियारबंदनि की फायरिंग में मारिजी विया। एक जख्मी गोठ साई दिनू घोटो में 10 खां मथे हथियारबंदनि माल के वाड़े में 20 खां मथे मेहूं काए विया। कच्चो बुड्डी के कच्चे वारे इलाइक़े में पेरा खणदड़ भाॻियनि ऐं ॾुहारियुनि विच में फायरिंग की वठ। हथियारबंदनि की फायरिंग में भाॻियो अब्दुल हमीद घोटो ऐं पेरी राणू भुट्टो क़त्ल थी विया। हनीफ भुट्टो जख्मी। पुलिस मूजिब वाक़े बैदि ॾुहारी दरिया पार करे फरार थी विया आहिनि। मिठाणी बरसां पसंद के परने तां शुरू थियल तकरार में हमले में जख्मी थियल नौजवान फोत कतुर थियलनि जो अंग वधी बथी वियो। गोठ पलियो खान मस्तोई में सियाल बिरादरी के हथियारबंदनि के हमले में जख्मी थियल प्यार अली मस्तोई नवाबशाह में दम ॾिनो। नौजवान के फोत थियण जो इतला मिलण ते गोठ पलियो मस्तोई ऐं शफी मोहम्मद सियाल में धुरियूं मोर्चा बंद थी वयूं। छिकतान तेज़ कुछ ॾींहं अॻु सियाल बिरादरी की नारी ऐं मस्तोई बिरादरी के नौजवान की पसंद के परने तां शुरू थियल तकरार में हमले में सफदर मस्तोई कतुल ऐं प्यार अली मस्तोई जख्मी थी पियो हो। आई टाडो गुलाम हैदर वेझो शाहवा बस स्टॉप वट आबादगारनि जो जाट की शाख में पानी खोट खिलाफ एहतजाज। आबादगारनि हैदराबाद बदीन रोड ते धरणो हणी रोड बंद करे छॾियो। गाड़ियुनि जूं कतारूं बीहजी वयूं। आबादगारनि जो चवणु आहे त जाट की शाख में पानी की खोट सबबि फसल सुकी विया आहिनि। खोट ख़त्म कई वञे।